क्या कहना चाहेंगे, बेटी यहाँ पर ठीक रह रही है, सुरक्षित है इनके पास, महावीर और के बेटा, पास? और बता, के बताऊं, तो मैं पहले दिन ते बताण लाग रही। इनका तो एक काम था। इनके बाबू और का भी, इसके बाबू, इसका बाबू, इसका बाबू, गुड़ा कर दे। आपस में। हाँ, मतलब देश में न्यू थी, पहलवान पहलवान थे, तो हम करण आले थे। दोनों घरां का धंधा। मेरी बहन थी, वो बड़ी थी म्हारे ते। और सारा में छोटी मैं थी। बेच रखी है? 6 किल्ले थे। 6 किल्ले थे। 6 किल्ला में तो कितनी रह रही भाई, दो दो के एक एक किल्ला। उसने भी बेच दी, उनने भी बेच दी। 6 किल्ले पांच भाई खा गए बेच कर। म्हारे बाप ने, इब तो छोरियां ना गड़ावे। म्हारे बाप ने, वो तो म्हारी में गेल्या कसर छोड़ी कोन्या। पर म्हारे बाप ने न्यू कह दिया था, छोरियां का बच्चा बाने करूंगा मार। मेरे बालक खाओ तुम। नमस्कार, मैं हूं अजय भारद्वाज और आप इस समय ग्राउंड मीडिया देख रहे हैं और सोनीपत जिले का जो गांव बजाना खुर्द है, इस वक्त मैं यहां पर मौजूद हूं और यहां का एक हत्याकांड मामला है, जो 8 साल की मासूम बेटी को उसका पिता तड़पा तड़पा करके मार देता है। ये इतना चर्चित हत्याकांड हो जाता है कि इस मासूम, जो 14 साल की बेटी है कोमल, इनका रो रो करके बुरा हाल है। और एक छोटा बेटा है, ये अभी तक डर के साए में रह रहे हैं। जिस दिन पहले दिन आया था, उस टाइम से लेकर के अभी तक, यानी कि ये ताला लगा करके, अंदर से सांकल बंद करके ताला लगा देते हैं। इनको ये डर सता रहा है अभी भी रात को भी कि कहीं इनका पिता जेल से बाहर आ करके इनको न मार दे। बेटियों की सहायता के लिए अकाउंट नंबर खुलवाया गया और जो फौजी भाई हैं वो दिल्ली से स्पेशली आए और उन्होंने, यानी कि इस बेटी की उम्र लगभग 14 साल है, तो इसका खाता खुल पाना अभी तक मुश्किल था, वो इस वजह से फौजियों का खाता खुलाया। जो भी उसमें डोनेशन आएगा वो बेटी के नाम करा के उसकी एफडी करवा दी जाएगी। इस प्रकार की फिर बुआ, चारों बुआ, जो इसकी चारों बुआ भी 2 दिन पहले यहाँ पर आई थी, इसके ताऊ और जो ताई है वो भी सामने आए, लेकिन इनके, मतलब, फिर भी इसका मन नहीं किया कि मैं उनके साथ जाऊं। इसका बेटी का मन था कि मैं चाचा चाची के पास रहूं। भाई, आज जो बुजुर्ग महिला हमारे साथ मौजूद है, ये जो इसके पापा हैं जय भगवान, उसकी सगी बुआ इस वक्त हमारे साथ मौजूद है और अपनी मिलने के लिए आई है बेटी से। बुआ जी, क्या नाम आपका? धनपति। धनपति। अच्छा बुआ जी, क्या कहना चाहेंगे, बेटी यहाँ पर ठीक रह रही है, सुरक्षित है इनके पास, महावीर और के बेटा, पास? और बता, के बताऊं, तो मैं पहले दिन ते बताण लाग रही। इनका तो एक काम था। इनके बाबू और का भी, इसके बाबू, इसका बाबू, इसका बाबू, गुड़ा कर दे। आपस में। हाँ, मतलब देश में न्यू थी, पहलवान पहलवान थे, तो हम करण आले थे। दोनों घरां का धंधा। मेरी बहन थी, वो बड़ी थी म्हारे ते। और सारा में छोटी मैं थी। वो मेरी बहन चली गई, मैं इनका धंधा करया करती। इसके जापे में आई, इससे बड़ा छोरा था, इसका भाई, इसका बड़ा भाई, जब मेरा दो बच्चे हो रहे थे, उसके जापे में आई, छोटे के जापे में आई, फिर इसका बच्चा होया, जब आई, और फिर वो भी रोटी यहाँ ही खाया कर रहा था। यानी कि तो बताई, मैंने दूसरा क्यूकर समझूं इसन? वा जो इस छोरी की, लड़की की माँ मरी, उसकी माँ मरे पाछे या बहू रोटी पो के दे उसने। तो हम आवां तो वो आड़े रोटी खांदा पावे। तो बताई म्हारा के, हम के कर सकें? हैं? के तो इसका कसूर काढ, के उसका कसूर काढ। हैं? मैं तो चल, वो बेला सार हो रही चलने की भी। अच्छा, बिल्कुल। अच्छा, मैं जो आपके भाई की जो बेबे हैं, जो भतीजा आपका जय भगवान है, जो भतीजी नहीं आपकी, वो चारों आई थी, वो न्यू कह रही थी, "यहाँ ठीक नहीं रहना", वो न्यू कह रही थी। बेटा, वो तो बात कतई या छोरी जाणे। हाँ। और कर फिर वो जाणे, मैं नहीं जानती, मैं तो अपनी न्यू है। मेरा तो यू कि परिवार सही सुरक्षित है अपनी जगह। मेरा तो, हम तो एक और से मेरी बहन है, मेरे से बड़ी, एक और रह रही है। हाँ। हम तो दोनों जने, हम तो न्यू सोचा कि म्हारा तो सगा भतीजा। म्हारे तीज तै त्योहार तो हम चाहे साल में आवें, चाहे हम 2 साल में आवें, ना आवें तो वो हमारी मर्जी है। हैं? तो क्या खाली कोनी जांदे हम। खाली कोनी जांदे। बिल्कुल, तो भाई, एक बड़ी बात है, यानी कि जो जय भगवान की जो बुआ है, ये महावीर, क्या नाम, महावीर नाम है ना बेटे? क्या नाम तेरे चाचा का, यहाँ रह रहे हो? महावीर। महावीर। तो भाई, जब महावीर के रहने लग रही है, बुआ जी की एक बात कहनी है कि कोई महावीर में अर जय भगवान में हमने कोई फर्क नहीं है। और जो महावीर के बाबू और जो जय भगवान का बाबू हुआ करता, ये आपस में कुश्ती करया करते। हाँ। यही करया करते नी, जय भगवान का बाबू और महावीर का बाबू? गोलाई करया करते। गोलाई करया करते। गोलाई करया करते। हाँ। बहुत बड़ा देश में रुक्का था पहलवानां का। हाँ। तो वो दोनों भाई न्यारे न्यारे ही पाटे, पर धंधा में करया करते। तो ये तो बालक सैं, इन्हें के बेरा के धंधा करया करे। धार काढ़ दे उनकी, न्यार फूंस कर दे, फिर वो इनके संभाल लेंगे। तो फिर इनके भी बच्चे हुए, उसके भी बच्चे हुए। चंदन के भी, ये चंदन के हैं, या जगराम की है, ना उसकी, जय भगवान की। तो फिर हम तो न्यू सोचो कि भाई भाई हैं, हैं? जो हमारे में कुछ फर्क नहीं कर रहे, तो फिर हम फर्क क्यूकर कर दें? ना, सही बात है जी। हाँ? इसने तो, बल्कि इसने क्या नाम है? आपका कौन सा गांव है बेटा? मैं तो जींद से हूँ ताई जी। अच्छा, अच्छा। हाँ, महावीर एक बात कहने लग रहा है भाई, इन बड़का ना, मैं अपने बड़का की तरह पालूंगा, या बात कहने लग रहा है महावीर। पालो या ना पालो, बालक इसके। इब इसके बाप का दर्द होया था। भाई भी थे और पड़ोसी भी थे, कोई नहीं ले गया, यू ले गया। जय भगवान का दर्द हुआ था? जय भगवान मर गया हुंदा। अच्छा बेटे, कब की बात है ये? मतलब आपके पिताजी को इतना दर्द हुआ? फाग वाले दिन। फाग वाले दिन दर्द हो गया था? क्या बात हुई थी उस दिन? ये वो लकवा मार गया था। अच्छा, तो कौन ले गया था उस दिन? मैं काका ले गया था। अच्छा, तो मतलब दुख सुख में आपके जो काका है महावीर है, यही काम आवा है दुख सुख में? हाँ, दुख सुख में ये काम आवा है। अच्छा, तो उस दिन भी ये ठीक करा के ले आए थे। तो भाई देखो, यानी कि महावीर, देखो, इससे पहले की भी जो वीडियो आपने देखी थी, कर पूरा जो हमने दिखाया था भाई, इसकी बुआ के बारे में, जो इसके काके ताऊ की जो बातचीत थी, उसके बारे में जो महावीर की जो विचारधारा थी, एक सभ्य व्यक्ति के तौर पर महावीर ने सारी बात स्पष्ट कर दी थी कि भाई हम तो, यानी कि उस महावीर ने जब यह बात बताई थी कि बिटिया का रिश्ता भी करांगे तो उस गांव राम ने, समाज ने पूछकर, मीडिया ने बुलाकर, मतलब जब बेटी का रिश्ता करांगे, यानी कि यदि पढ़ाई करना चाहो है तो ये आगे पढ़ाई करेगी, कितनी पढ़ाई करो, इसकी पढ़ाई का खर्चा खुद महावीर उठावेंगे, यानी काम की नहीं कहूँगी। इस बात कहने लग रहे हैं, मतलब पढ़ाई जितनी करेगी बेटी उतनी आगे पढ़ाई करेगी। बेटा सुनता तो कोन्या मन्ने। अच्छा। सुनता मत हो जाता रो री। नु कह, महावीर नु कह है ताई जी, अब जितनी पढ़ाई का इतनी पढ़ाई कर लेगी बेटी। कर लेगी के बालक से। मैं तो या बात पहले नहीं कहूँ थी। या तेरी माँ अर तेरा बाबू। जो कुछ कह, जो कुछ करिए, पढ़ा ले। तो घर का धंधा करे, अपना घर बाहर ना जाइए, अपने घर खेलिए, अपनी माँ धोरे। या बात हम पहले लाग रहे कहने। हैं? पर करे उसके फूटने थे छोरी चोद के। उसने घर के ठौड़ बटोरा बना दिया, फिर किसी की मांग नहीं होती। अरे बेरा क्यों कराया है अपना पेटे में। हम तो 2-2 साल भी हो जा, 3-3 साल भी हो जा, उड़े जाके ने, इन बेर मन हम नहीं आओ तो इन बेरा पटा तो उड़े तो ही घर आ जाओ। घर आ जाओ। तो बताई बाम के कर। हाँ? मेरा बाबू, इसका दादा, माँ जाए भाई थे। माँ जाए भाई। ना तो मेरे बाबूर का बेरा पट्या कि ये न्यारे न्यारे हैं, ना इनके बाबूर का बेरा पट्या कि ये न्यारे न्यारे। अर इनका भी बेरा रह गया हुआ उस छोरी के मरने में। काला न्यू का था, म्हारे आला काला, आग में पलड़ा चला गया। अर वा कृष्ण ने बोली, "भाई रे, तू जा तो से खेत में बरसी काट लिए।" मैं बरसी काटन लग गया, इतना ऊंचा कुच्चा आ गया। वो मन्ने बरसी कोई नहीं काटन दे, के जे गरा भरूड़े लौट जाए। मन्ने वो डली बगा दे, वो डली तो मर गया। और डली तो मर गया। वो छोरी का काला आ रहा था। काला आ रहा था। पर तू जाने, तुम तो आप तो भाई पढ़ रहे, पढ़ रहे, हम तो सुधा गोबर ढो रखे हैं। तो भाई, हमने के बेरा स्कूल का मुंह किंगा था। अपन ये करते हैं। ना तो हमारे बालका ने बुराई ली ना हमने। आई समझ, मैं तो ये भी आई थी उन्होंने की, कौन मरा था? आपका भाई जो जगराम था, जगराम भाई और भाभी, वो कुकर गुजर गए थे, के बात थी जैसे? देखो माँ, हम तो जो सर का भाई जगराम भी बीमार था। हाँ। और वह भी बीमार थी, वो गुआना रहा करे थी। गुआने ते ठाक लिया था इस छोरी का बाबू। उस बुरा काम। जगराम गुजरिया जब भी हम आड़े थे। इसकी माँ दादी गुजरी जब भी हम आड़े थे। तो इब आगे का हमने के बेरा, वो नून ते नून के के खाया, के नहीं खाया, इन्हें के बेरा लागा भाई? हम तो दाग में भी नहीं आए। हाँ, गुहाणा रहा करदा। गुहाणे तै बलक ना खुद ही इतने यूं आंगलियां महका, आंगलियां महका है। इतना उसे डरया था। तो फिर धरती का खूंट नहीं छोड़ राख्या है, बात बता दूं। ना, बिल्कुल। हाँ। जमीन सारी बेच रखी है? 6 किल्ले थे। 6 किल्ले थे? 6 किल्ला में तो कितनी रह रही भाई, दो दो के एक एक किल्ला। उसने भी बेच दी, उनने भी बेच दी। 6 किल्ले पांच भाई खा गए बेच कर। म्हारे बाप ने, ये तो छोरियां का, छोरियां ना गढ़ावे। म्हारे बाप ने, वो तो म्हारी में गेल्या कसर छोड़ी कोन्या। पर म्हारे बाप ने न्यू कह दिया था, छोरियां का बच्चा बाने करूंगा मार। मेरे बालक खाओ को। भाई, म्हारे लिए तो मैं तन्ने बताऊं बात। इसे से जिसे माँ चाहे भाई। बिल्कुल। ना तो जब भगवान ने बुरा बतावे, ना इन्हें बुरा बतावे। जो म्हारी इतनी सेवा कर रहे हैं, हम उरा आ जा, अर बेरा लाग जा, भाज्या जागा, अरे वो आ जा ना, रोटी खाया। रोटी खाया। आई समझ? तो ये बता हम के एक। बिल्कुल भाई, हाँ। या बहू है, इसने हमसे कुछ कह दे। इसा लत्ता ल्याइए बे, इसा लत्ता ल्याइए बे, वो ल्या के दे दे। अर वो देवरे कट मार में हम सासू के जा लिए थे। आज की कोई ना। हाँ। कितनी उम्र होगी आपकी? देख लिए, काट मार में हम सासू के जा लिए थे। मार काट माची थी जब उस टाइम के? हाँ? मार काट के टाइम के हो? हाँ, पहले के। मार काट हुई ना, जो तो हम सासू के जा लिए थे। म्हारा ब्याह बैसाख का था। अरे, मार काट भादवे की हुई थी। और वा मेरे से बड्डी है, वा कते खाट का लाग रही है, वो न कोठा, वा तो बेटा तीन बार मर ली। तीन बार मर ली? तीन बार मर ली, बोड़्या, वा 2-2 घंटे मर कर बोड़्या। अच्छा। हाँ। 100 साल की होली। तो भाई देख सको, यानी कि जो बुआ जी है जय भगवान की, यानी कि जो इनके पापा हैं, उसकी बुआ है, इनकी एक बात कहनी है भाई, यानी कि जगराम की पोती है या, और जगराम और जो महावीर के बाबू थे, वो सगे भाई हुआ करदे, और कोई न्यू नी कहा करदा कि भाई न्यारे हो रहे हैं। हाँ। यानी कि दोनों पहलवान थे और पूरा मतलब गुआंडा में, पूरे एरिया में उनका नाम था। लेकिन भाई बहुत सारे लोगों के कमेंट आने लग रहे थे कि भई चाचा चाची अपना लालच में रख रहे, लालच में नहीं भाई, इनका परिवार है, इनका खून है। और भाई वही बात है, सगा ताऊ और ताई भले ही ना रखो, लेकिन ये जब ये बेटी एक बात कहने लग रही है, भाई मेरा सगा चाचा और चाची ये है, मतलब ये नहीं है कि भाई कोई नहीं, एक दादा की औलाद है तो एक दादा की औलाद में भी भाई जो इनका बेटा, जब खुद इसकी दादी है, या बात कहने लग रही, भाई मन्ने महावीर में और जय भगवान में और मन्ने दूसरे में कोई फर्क कोनी। ताऊ का क्या नाम है बेटा आपका? सुखबीर। सुखबीर। हैं जी बुआ जी? हैं? के कहो थे? लो कुछ मैं कहा, इब का के बेरा, इनका कुकर लग गया जा, क्यों ना, यो उधर उसने लिया था, मरे हुए ने ठा के ले गया तो कितनी दूर। अपने धोरे तो पीसा ला रखा है। मने इस तने का कहा नहीं भाई मैं। मैं कहा, बेटा, जितना पीसा लाग जा, बेटा, मैं दे दूँ। यो बोल्या, बुआ, यो आज मर जाओ, बालकां को छोड़ूं मैं। और पीसा तो कितना लाग जा, मैं कती नहीं लूँ। कती नहीं लूँ। तो बताई, हम के कर सकां? हैं? ना तो बुआ और लोवा लागी, ना बेबे और लोवा लागी। भाई तो लाग गया। भाई लाग गया। बड़ी बात है भाई, खुद बुआ बताने लग रही है, जय भगवान की बुआ, जिस टाइम पर जय भगवान बीमार हुए थे, उस टाइम पर ना तो उसकी बाण लोवा लागी थी। और भाई बुआ ने तो एक बात कही थी महावीर थी, भाई महावीर तने जो पीसा लागे तो तू मेरे पे ले लिए। बड़ी छोरी घी ल्याई थी। बड़ी छोरी घी ल्याई थी। बड़ी छोरी घी ल्याई थी। हाँ। किलो ल्याई थी दो। कृष्णा, क्या नाम था? कृष्ण। हाँ। हाँ। जय भगवान की बड्डी बेबे ले आई थी? हाँ, बड्डी बेबे ले आई थी। ठीक है। वा ले आई थी। और छोटी मोटियां का तो मन्ने बेरा नी आए कि ना आए। हम तो उधर यूं भी आड़े, इसने लिया करो मैं ड्राइवर। चल नहीं धंधा बेटा, मैं ड्राइवर लियाऊं, भाड़ा दे दूं। उधर यूं भी आड़ा ही था। और अम्मा भी आ रही थी। आई समझ में। फिर आगे का हमने नहीं बेरा कौन सी आई, कौन सी ना आई। फिर मैं लागी इसने भी तभी कही, यो तो नहीं बोला, बुआ, मैं ये बब्बा, बड्डा बजाना गया था ना। अक मैं ये बुरा काम होया हूँ, और मैं यूं आया। फिर मैं उसने लागी कहा, मैं कहा, भाई, न्यू बता दे, जय भगवान, पीसे धेले की बात बता दे। न्यू बोला, बुआ, भाई तोड़ पाड़ रहे। बता फिर ये और आगे हम के कहें? हाँ? चलो जी, आप भी इस परिवार से परिचित हैं भली भांति, पहले भी आए हो आप? मैं तो कई बार यहाँ आता रहता हूँ बुढ़िया को लेने के बाद। तो ये महावीर महावीर आगे पाते हैं। हाँ, महावीर आगे मिलते हैं। आगे मिलते हैं। महावीर और जो महावीर की बहू है, ये चाचा चाची हैं जो इसके, अब इनके पास रह रही है, लगता है आपको भाई सुरक्षित है, सही है बेटी यहाँ पर? सही है। बढ़िया पालन पोषण होगा इनका? यहाँ बढ़िया होएगा, क्यों हम तो जब भी आते हैं ना, जो आगे पाता है। हाँ। इसके पिताजी को दवाई भी यही दुआ के लाया था, संभालता भी यही है। जब भी हम आते हैं, जब आगे पाता है। हमारी भी चाय पानी, मुर्गी फार्म भी इसने करवाया था। तो मतलब इन बच्चों की देखभाल भी यही करता था। चलो। जब भी हम आते हैं, हाँ, तो ये वहीं मिलते हैं। चलो, बिल्कुल। चलो भाई, तो वीडियो देख ले फिलहाल। तो हमारे साथ है, क्या नाम है बुआ जी का, क्या नाम बेटा? धनपति। तो भाई, इनकी जो बेटी है, इसके पापा की बुआ यहाँ पर पहुंची है और एक ही बात कहनी है कि बेटी यहाँ, बेटा बेटी हैं जो यहाँ रहवै महावीर के पास, और महावीर में, जय भगवान में और जो इसके ताऊ उसमें हमने कोई फर्क नहीं है, हाँ, किसी भी तरीके का। तो भाई, जो एक बड़े बूढ़े हैं, जब मान ले इनका भाई था जो जगराम है, भाई इसका भाई और महावीर का बाबू में इसमें कोई फर्क नहीं है किसी भी प्रकार का। यानी कि ये बहुत सारे उन लोगों के जो को नेगेटिव कमेंट आने लग रहे थे, एक दो साथी के, वो जो कहने लग रहे थे कि भाई ये लालच में रहे, लालच में नहीं भाई, ये इनका परिवार है, ये इनका खून है, इस वजह से ये अपनी बेटा बेटी को यहाँ पर रख रहे हैं। और क्यों कहीं पर जाने देंगे? बहुत सारे लोग भी कह रहे थे भाई दिल्ली से जो लड़की आई है उनके पास जाने दो, वो उनका पालन पोषण करेगी। भाई जिसका खानदान, जिसका परिवार हो है ना, ये नहीं होता भाई सगा ताऊ ना रखे, तो ये भी सगा चाचा ही है इनका, एक ही खून है, एक ही दादा की औलाद है ये, तो ये रखने लग रहे हैं। तो फिलहाल बेटे आप ठीक है ना? अभी आपकी जैसे पापा की बुआ भी अब मिलने के लिए यहाँ पर पहुंची है, ये सभी आने लग रहे हैं, ठीक है? ठीक हूँ। किसी तरह की कोई समस्या तो नहीं है घर में? ठीक है ना? चलो, तो भाई कमेंट बॉक्स में आप अपनी राय रखें और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। ग्राउंड मीडिया के लिए अपने कैमरामैन सहयोगी इंतज़ार के साथ मैं अजय भारद्वाज। राष्ट्र निर्माण की जानकारी के लिए ग्राउंड मीडिया चैनल को सब्सक्राइब करें और शेयर करें।